जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के जो हमर सब्जी हरे, वो बहुत ही स्पेशल सब्जी हरे। ओकर जो है रेसिपी हमन तुमन ला बताबो पूरा ऑल डिटेल में। तो देख सकते हो हमर सब्जी का हरे, कमेंट करके जरूर बताओ तुमन ला का लगत हे सब्जी ह। त मैं अब तुमन ला बता देता हूँ, सब्जी हरे जिमी कांदा अउ मखना बड़ी। त तुमन तो ये जो हमर सब्जी हरे, वो बहुत ही सुने हो, अउ कई झन के मुंह में पानी भी आ जाथे, काबर कि अक्सर अम्मट हम रांधथन हमन ह खट्टा में। लेकिन यहाँ पास जो है हमन ह थोड़ा से एला मही नहीं मिलिस, का करबे, तो फिर हमन टमाटर में रांधत हन। तो स्टेप बाय स्टेप सिखाऊँ, चलो सीखथन रांधे बर। स्टेप 1 में का करना है, जिमी कांदा ला, काबर कि ये ह खुला वाला हरे, तो थोड़ा से हल्का से गरम पानी में बोर के थोड़ा रख देना है। ओकर बाद जो है बड़ी थोड़ा से निकाल ला, जितना रांधना चाहत हो उतना। ओकर बाद जो है हमर टमाटर, काबर कि हम टमाटर वाला बनाथन, तो टमाटर ला थोड़ा ज़्यादा लेबो, और ज़्यादा लेके जो है सब ला काट पीट के एक अलग तरीका से, मतलब अलग जगह रख देबो। ओकर बाद स्टेप 2 में का करना है, चूल्हा में आगी जलाना है, आगी जला के कढ़ाई मढ़ाना है, और जो हमर मखना बड़ी है ओला हल्का हल्का तलना है, थोड़ा से जो लाल के होवत ले। ओकर बाद जो है ओला भी मस्त तले के बाद जो है ओला भी थोड़ा से साइड में रख दो, काबर कि अभी ओकर काम नहीं है। फिर आथे हमर जिमी कांदा के बारी। तो जिमी कांदा ला तो मैं बताए रहे तुमन ला कि हल्का से गरम पानी में जो करे रहे ना, ओला जो है थोड़ा से निकाले हन, निकाल के रखे रहे हन। ओकर बाद जो तुमन ला ओला तलना है, तो ओला भी तलना है, तो हल्का से ललियावत ले तलना है, बराबर मात्रा में सब तरफ से जो है अच्छा से तलाना चाहिए। ओकर बाद का करना है, स्टेप 3 में मैं सिखाऊँ, बहुत ही जबरदस्त तरीका से बनाबो। जो हमर सब्जी दिखत रहिस ना फर्स्ट में, वैसे ही दिखी तुमरो साग हा, टेंशन मत ला, मैं बतात हूँ। तो फिर का करना है, जो है हम काटे रहेन हरा धनिया और मिर्ची और प्याज काटे रहेन। तो हरा धनिया ला साइड में रखे हन, लेकिन फोरन में का डालना है हमला, हरा मिर्ची और प्याज के फोरन। फोरन डाले के बाद जो है हमर फोरन ललियाइस, ओकर जस्ट बाद तुमन ला करना का है, टमाटर जो काटे रहेन, तो टमाटर वाला बनाथन, तो सब टमाटर ला तुमन ला डाल देना है और ओकर संग में धनिया भी डाले हन। डाले के बाद जो है हल्का सा चम्मच चलाओ बराबर मात्रा में। ओकर बाद स्टेप 4 में सिखाहूँ कतना रांधबो त चुचुल लागही अउ कतना रांधबो त हरदई लागही ओला, काबर कि तुमन ला डालना है जितना मतलब खाना है उतना ही, काबर कि कई झन ला तीखा पसंद होथे, कई झन ला थोड़ा सा हल्दी वाला ज़्यादा पसंद होथे। तो हमन ला तो उतना ज़्यादा मतलब तीखा भी नहीं खाना है ना हल्दी वाला नहीं, बराबर मात्रा में खाना है। तो यहाँ पास जो है हमन ह बराबर मात्रा में ही डालबो और जो मसाला ला बहुत ही अच्छा तरीका से तलबो और भूनबो, काबर कि अच्छा से जितना थोड़ा सा पानी डाल डाल के, डाल डाल के जो है हमर यहाँ पास हमर भाभी जो है, भौजी ह बनात हे बहुत ही तरीका से सब्जी। वो लास्ट में चिख के भी दिखाबो। ओकर बाद का करना है, जैसे ही हमर सब्जी जो है, हमर सब्जी नहीं, मसाला जो है बहुत ही अच्छा तरीका से एकदम सुगंधित दार वाला, वो जैसे ओकर बाद ही का डाले हन हमन ह जिमी कांदा अउ मखना बड़ी डाले हन संगवारी हो। ध्यान रखो कि जो है मसाला जो है अच्छा से पके रहना चाहिए, एकदम मस्त थोड़ा से सुगंध जाए वाला, तब तक तुमन ला भूंजे बर छोड़ना नहीं है। ओकर बाद जो है पानी डाल डाल के हल्का हल्का से यहाँ पास भी थोड़ा से अच्छा से भूनना है मखना बड़ी और जिमी कांदा ला साथ में लेके। और आगी के आँच ला जो है एकदम ज़्यादा मत करो, नहीं तो रफ रफ ले बैठे ल धर ली, मैं बता देता हूँ। थोड़ा से कम कर दो और जो है भूंजे के प्रोसेस ला कंटिन्यू रखो। ओकर बाद जो है बराबर मात्रा में जैसे ही भुंज जाइस, ओमा डाल दो तुमन हल्का से हरा धनिया ला छिड़क के डाल दू। और इसे तो हमन उस टाइम डाले रहेन। ओकर बाद जो है तुमन पानी ले लू, काबर कि यहाँ पास जो है हमन रसा वाला खाबो, तो पानी डाल देन हमन ह। पानी डाल के थोड़ा सा पानी थोड़ा ज़्यादा ही डाले हन, काबर कि वहाँ पास बड़ी जो थोड़ा कड़ा रहिथे और कुछ टाइम बाद बड़ी ह जो पानी ले एब्जॉर्ब ही करथे, तो वहाँ पास ओकर लिए थोड़ा सा एक्स्ट्रा पानी डाले लगथे। और जिमी कांदा भी थोड़ा से खुला वाला हरे, तो ओकर बर भी थोड़ा से पानी ज़्यादा लगथे, काबर कि वो अच्छा से पकना चाहिए। कितना भी गर्म पानी में धोन तब बोले। ओकर बाद जो है हमर थोड़ा से पानी औंटिस, ओकर बाद देखो हमर सब्जी ला बहुत ही सुघर ढंग से और बहुत ही तरीका से मिठाए वाला सब्जी बन गई। तो चैनल ला फॉलो करे बर बिल्कुल भी झन भुलाहू और लाइक शेयर सब्सक्राइब तो करना ही करना है। ओकर बाद जो तुमन ला का करना है, मैं डिस्क्रिप्शन में हमर जो इंस्टाग्राम के आईडी ला ओला दे दे हूँ, ओला भी फॉलो जरूर करू, काबर कि ओमा मैं सिखाता हूँ सबके साग भाजी खाए के जो बेनिफिट और फायदा होथे और नुकसान होथे, ओला सबला बताता हूँ। तो जय जोहार।